तभो ले लगभग लगभग। कतका चलत हे? 1000 के लगभग आ जाथे। 1000 आदमी आ जाथे पर डे? हाँ, पर डे आ जाथे। दोनों शो करके। दोनों शो मिला के। अउ रोज आथे कि कभी कभी नहीं, अब तो आत नहीं रहिसे? नहीं, कोई बीच में तो कम रहिसे। हाँ। बीच में कम रहिसे, अभी मतलब ठीक है। अभी बाढ़े के संभावना हे, अउ? अभी बाढ़े हे तो नहीं है। हाँ, 2-3 दिन होइस किथे। 2-3 दिन होइस। यदि अउ बाढ़ही? बढ़ना चाहिए। हाँ, हाँ। तो यहाँ किस टाइप के पिक्चर चलथे मेला में का? यही पारिवारिक पिक्चर। पारिवारिक चलथे इसमें? पारिवारिक पिक्चर, छत्तीसगढ़ी। मतलब छत्तीसगढ़ी में मतलब पारिवारिक टाइप चाहिए किथे। हाँ। अउ इसे ओपन करे वाला नहीं चलही? ओपन वाला चल भी सकत हे, वो तरफ वो एक दू ठी पिक्चर चलाथे। लेकिन भीड़ लगथे कि नहीं लगथे? अब वो तरफ ध्यान नहीं दिए। तो छत्तीसगढ़ी में केवल हमन ला तो ये फुर्सत नहीं मिला। पारिवारिक ही चलथे किथे, है ना? पारिवारिक अउ गाना सॉन्ग चलथे। हाँ। गाना किस टाइप पसंद करथे आप पब्लिक मन? पब्लिक मन नहीं, सामान्य जैसे हाँ। हमारे में काय काय गाने हैं यार, मैं तो ध्यानो नहीं दूँ मतलब सब। हाँ, हाँ, हाँ। ध्यान देना भैया। हाँ। जैसे गाना बताहा तो भविष्य में काम आही ना हमर। आप मन शिवरीनारायण में का लगाए टाकीज में अपन? मया के मंदिर। हाँ। कै दिन होगे लगे? आज पांचवा दिन है। हाँ। दर्शक के का रिस्पॉन्स हे? दर्शक नहीं है, नहीं के बरोबर है, मेला भीड़ भी नहीं है। हाँ, हाँ। और तेकर नाम से अभी धंधा थोड़ा कमजोर है। हाँ। लगभग कितना दर्शक आथे रोज? रोज ये 70 के आसपास है, 70 एवरेज में। हाँ। कि वैसे नहीं है, हर टाकीज के ये आखिरी जगह पड़ भी जाते हैं, तेकर नाम से दर्शक की तरफ कम आते हैं। हाँ। और बाकी मेला में तो भीड़ भाड़ भी नहीं है। हाँ। थोड़ा अब आगे संभावना है, आगे संभावना है भीड़ बढ़ेगी। हाँ, आगे जाता। तो एक शो करथा एक दिन में? एक ही शो करथन अभी फिलहाल। तो आप मतलब पोसा जाथे सब इतना यूनिट लेके? नहीं, अभी तो पोसात नहीं है, अब क्या करबो, घर से देबो। हाँ। कै साल से धंधा करत? ये तो खैर टाकीज मालिक तो पुराना है। हाँ। वैसे फिलहाल एक करीबन 6 महीना से लेके हम खुद लेके घूमत हन टाकीज। हाँ। तो बाकी जगह ठीक रहिसे, बाकी जो हाँ। मेरा भजन मेला वगैरह करते हैं। और कै आदमी रहते एक यूनिट टोटल?